गम गणपति महाद्रवंदे राजावरणे द्रवंदेव बृहस्पतिः द्रवंदेन्द्र च राजन्तारगिराहन्त्रव आरंभकाले शुभमुहूर्तमहान्तन्नः कृण्णन्तो दच्चयो रामुणीमहे गातो यज्ञाय गातो युक्तिमतिः दैवी सुस्तिरस्वः स्वस्ति रमासेभ्यः उत्तम धिरातवेश्यो षण्णो अस्तत्तपदेः संचतुस्पदेः ओम शान्ति शान्तिः शान्तिः महादेवी नमः आवाहने स्थापने सन्निधाने सन्निरोचने दानत्रे दिक्पदधेनुः नमस्कारः योनि मुद्राणि समर्पयामि ध्यायामि आवाहयामि स्थापयामि संपूजयामि महादेवी नमः विकृति नमः विद्याय नमः सर्वभूतप्रदाय नमः विभूति नमः वाचि नमः पद्माम्बिकाय नमः पद्माय नमः सुमदाय नमः धन्ये नमः धान्याय नमः विरमिन्ये नमः स्तपदाय नमः शक्ति नमः क्रियाशक्ति नमः ज्ञानशक्ति नमः परमात्माय नमः नीललोकधाय नमः त्रिशूलस्ताय नमः भवाय नमः भवरूपिण्ये नमः मनकरधराय नमः मंगलाय नमः नमः अनग्रहधाराय नमः मंगलाय नमः मंगलभीष्टप्रदाय नमः श्रीवत्सस्वरूपिण्याय नमः श्रीयै नमः स्वहर्यै नमः महामंगलस्याः श्रीमहादेवी गम्यम्बिकादेवताय नमः नानाविधे प्रबलवती नमः पुष्पाञ्जलिपूजानि समर्पयामि तच्चतुष्पतिः